नाज़िन गाजी खावड़ में आबपाशी खाते जी नाअहली सबब समन ऐं शाखनि खे ॿोॾ लॻल घारा बंदि न थी सघिया। रहवासियुनि खे अचण वञण में सख़्त तकलीफ़ूं पेश अची रहियूं आहिनि ऐं केतिरनि ई ॻोठनि खां शहरनि ॾे ईंदड़ वेंदड़ रस्ता कटियल आहिनि। उन हवाले सां तफ़सील ॿुधाए रहियो आहे एसएस न्यूज़ जो रिपोर्टर शिराज अहमद गाॾही। जी शिराज, छा तफ़सील आहिनि? जी बिल्कुल, जे तो आबपाशी खाते जी नाअहली सबब गाजी खुआवड़ इलाइक़े जे सिमुन ऐं शाखुनि खे ॿोॾ सबब लॻल घारा बंदि नाहिनि थी सघिया, जॾहिं त रहवासियुनि खे अचण वञण में सख़्त तकलीफ़ूं दरपेश अची रहियूं आहिनि ऐं केतिरनि ई ॻोठनि खां शहरनि ॾे ईंदड़ वेंदड़ रस्ता पिणु कटियल आहिनि। बरसाती ॿोॾ खे 5 महीना गुज़रण बावजूदि इंतिज़ामिया किथे बि नज़र न पई अचे। मां अव्हांखे वधीक ॿुधाईंदो हलां त उन्हनि ई घारनि सबब इलाइक़े गाजी खुआवड़ जे ज़मीनुनि खे ॿोड़ियो हुयो ऐं फ़सुल बि लुड़ी तबाह थी चुका हुआ। वरी बि साॻी हालत बणी पई आहे, जॾहिं त मई महीने में उन तरफ़ पाणी रवां दवां कयो वेंदो। अगरि जे घारा बंदि न थी सघिया त साॻी रीति आज़ाद तबाहकारियूं थींदियूं। आबादगार सख़्त परेशान थी विया आहिनि, पर आबपाशी खाते जी बेध्यानी लापरवाही बणियल आहे। आबादगारनि दाईंदे चयो त अगरि घारा बंदि न थी सघिया त ईंदड़ सालियारो फ़सुल बि लुड़ी वेंदो ऐं असां ॾुकार जो सबबु बणिबासीं। जॾहिं त गाजी खुआवड़ शाख, मङियूं शाख समेत केतिरनि ई सिमुन शाखनि जी नाज़ुक हालत नज़र रही पई अचे, पोइ बि घारा बंदि न पिया कराया वञनि। आख़िर उन मामले ते चूंडियल नुमाइंदा बि पिणु ख़ामोश बणियल आहिनि। जी